நான் நான் என்ன பண்ணிட்டேன் ஆ சார் இங்க ராஜபாள கேண்ட <laughs> <laughs> हां हेलो हेलो தமிழகத்தில் வெட்பாளர் ஜான் பாண்டியர் அவர்களுக்கு ஆदर வெற்றி ஞானவாமிச்ச ராஜாசிங்கவுங்களே உரையாற்றுவார்கள் ஓடியே भारत माता की भारत माता की जय डॉ प्रदीप सर प्लीज प्लीज இந்தியாவின் ராணுவ அமைச்சர் திரு ராஜ்நாத் சிங் அவர்கள் இதோடு நம் ராஜபாளையம் நகர வீதிகளிலே மிகப்பெறும் குறியிருக்கும் பொதுமக்களை கையெழுத்து சின்னத்திற்கு வாக்கு கேட்டு வேட்பாளர் ஆதரித்து இந்தியாவின் ராணுவ அமைச்சர் அவர்கள் ராஜபாளையம் நகர் வீதிகளிலே தாமரை சின்னத்திற்கு வாக்கு கேட்டு இதோ வந்து கொண்டிருக்கிறார் வாக்கு கேட்டு இதோ உங்கள் மத்தியிலே இந்தியாவின் ராணுவ அமைச்சர் இந்தியாவின் ராணுவ அமைச்சர் ராஜ்நாத் சிங் அவர்கள் ராஜபாளையம் வீதிகளிலே வாக்கு கேட்டு வந்து உங்களது பொன்னான வாக்குகளை தாமரை சின்னத்திற்கு தாருங்கள் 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 என்று கேட்டு மாற்றத்திற்கான வேட்பாளர் அண்ணன் ஜான் பாண்டியன் அவர்களை ஆதரித்து இதோ உங்கள் மத்தியிலே ஜான் பாண்டியன் அவர்களை ஆதரித்து ராஜ்நாத் சிங் அவர்கள் வாக்கு கேட்டு வந்து மத்தியிலே அவர்களை ஆதரித்து பாராளுமன்றத்தில் மறந்துவிடாதீர்கள் வாக்காளர் பயணத்தில் நமது வெற்றி சின்னம் தாவரை சின்னம் அந்த தாவரை சின்னத்திற்கு வாக்கு கேட்டு வேட்பாளராக நான் தாவரை சின்னத்திலே போட்டியிட்டுக் கொண்டிருக்கிறேன் நம்முடைய தாவரை சின்னத்தை ஆதரிப்பதற்காக ராணுவ அமைச்சர் திரு ராஜ்நாத் சிங் அவர்கள் இங்கே வருகை மீண்டும் மோடி வேண்டும் மோடி என்று இந்திய மக்களால் பிரசாத்தப்பட்டு மூன்றாவது முறையும் மோடி பிரதமராவது உறுதியாகிவிட்டது என்ற ராஜபாளையம் தொகுதி இது தென்காசி பாராளுமன்ற தொகுதி ஜி அவருடைய தொகுதியாக கருதி இப்படி நம்முடைய ராணுவ அமைச்சர் ராஜ்நாத் சிங் அவர்கள் உங்களிடம் உரையாற்றுவார்கள் सभी जान पांडियन अवरगले ए महाराजन स्टेट इंचार्ज अवरगले राजा त्रवनंद दुरई डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राज कृष्ण पार्लियामेंट को कन्वीनर के राजेश राजा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट तेंकाशी यहां मौजूद मेरे सभी सम्मानित बहनों और भाइयों प्रेसिडेंट सिस्टर आई विल डेलीवर माय स्पीच इन हिंदी एंड दैट विल बी ट्रांसलेटेड बाय हु यू विल ट्रांसलेट यस या ओके यस डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मेस्टर सोलायर यस डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मिस्टर गना पांडिरात मंडल प्रेसिडेंट प्रेम राजा एंड सरोमानी मंडल प्रेसिडेंट और ऑल एंड ऑल आवर बीजेपी कार्यकर्ता एएमएम के टीएमसी पीएमके एआईडीएम के पूरे मलिक मिथु कुल्लू एलायंस All पार्टी और यहां पर मोदी वेट तो सिस्टर्स okay. okay, आज यहाँ पर मैं आया हूं भारत के प्राइम मिनिस्टर मोदी जी ने मुझे कहा है जाइए जाइए और जनता से मेरी तरफ से अपील कर दीजिए कि चांद पांडियन को भारी मतों से मिलेगी पांड्या जी वेरी डायनेमिक पर्सनालिटी ऑफ द तमिलनाडु और हम चाहते हैं कि यह पार्लियामेंट में पहुंचे ताकि वहां पर एक अपना इंपॉर्टेंट रोल प्ले कर सके एनडीए अलायंस दोनों में बेसिक डिफरेंस ये है कि वह पॉलिटिक्स फैमिली के लिए करते हैं हम हम पॉलिटिक्स जो है इस नेशन बिल्डिंग के लिए करते हैं की बातों को जिस सीरियस के साथ लेना चाहिए इंटरनेशनल कम्युनिटी नहीं लेती थी लेकिन आज इंटरनेशनल फोरम पर भारत कुछ बोलता है सारी दुनिया कान खोलकर सुनती है कि भारत क्या बोल रहा है यह भारत की स्टेशल इंटरनेशनल कम्युनिटी में बनी है अर्थव्यवस्था के आकार के मामले में हमारा भारत दुनिया में 11th पोजीशन पर था लेकिन मोदी जी के आने के बाद हमारे भारत ने जंप लेकर आज इकॉनमी की शाही इकॉनमी के मामले में दुनिया के टॉप फाइव कंट्रीज में आकर खड़ा हो गया है और मैं आपको एश्योर करना चाहता हूं मैं ही एश्योर नहीं कर रहा हूं बल्कि सारी इंटरनेशनल फाइनेंशियल फोर्सेस का भी कहना है कि 2027 आते-आते आते भारत दुनिया की टॉप थ्री कंट्रीज में खड़ा हो जाएगा इतना ही नहीं हमारे प्राइम मिनिस्टर का संकल्प है कि ट्वेंटी फोर्टी सेवन तक भारत को डेवलप्ड कंट्री बनाना है हम भारत को एक सुपर पावर बनाना चाहते हैं इसलिए हम मिस्टर पांडेय के लिए यहां वोट बहुत मानने आएन भारत भारत कमजोर भारत नहीं है वीक इंडिया नहीं है भारत एक मजबूत भारत बन गया है भारत के ऊपर कोई आग उठाने की कोशिश करेगा तो भारत उसका जवाब देने की कुवत रखता है जवाब देने की ताकत रखता है भारत जान पांडियन को भारी वोटों से विजय दिलाकर आप पार्लियामेंट भेजिए जान पांडियन के जीतने के बाद फिर से मैं यहाँ पर आऊंगा आपका वेलकम करने के लिए आऊंगा अपना वेलकम कराने के लिए नहीं आऊंगा आगे, आगे तो तो बहुत बहुत धन्यवाद आगे आलन देखिए जान पांडियन अवर्गल